जिस दिन इस सुंदर शरीर से आत्मा निकल जाता है, ये शरीर फिर किसी काम का नहीं रह जाता। कबीर ने बहुत अच्छी लाइन दर्शाई है। अरे तन से पराई जब परनवा हो, तन से पराई जब परनवा हो, तई तनवा बेकार हो गई। उड़ गईले पिजरवा से सुगनवा हो, उड़ गईले पिजरवा से सुगनवा हो, बदनवा बेकार हो गए। उड़ गईले पिजरवा से सुगनवा हो, बदनवा बेकार हो गए। तान से पराई जब परनवा हो, तन से पराई जब परनवा हो, तनवा बेकार हो गए। उड़ गईले पिजरवा
विदाई में जितने भी परिवार के लोग हैं, जितने भी साथी संगति हित नाता रिश्तेदार हैं, सभी लोग इकट्ठा हुए उनके चरणों में श्रद्धांजलि समर्पित करने। गौवा के लोग झूठल आखिरी सफर में, केहू नहीं रोके वाला माता जी के घर में। लेके जई है, लेके जई है सबे असमसनवा हो, लेके जई है सबे असमसनवा हो। इतनवा बेकार हो गए, उड़ गईले पिजरवा से सुगनवा हो, बदनवा बेकार हो गए। तन से पराइले जब परनवा हो, तन से पराइले जब परनवा हो। इतनवा बेकार हो गए, उड़ गईले